रिपोर्ट गोड़ी मंदर जो सैर। तहरीर ऐं आवाज़ सियाल हयात। दोस्तों अचो तव्हांखे नंगर पार्कर जे वेझो हिकु क़दीम मंदर जो सैर करायूं ऐं उन जे बारे में कुझु मालूमात ॾियूं। 3 जुलाई 2023 ते असांजे थर जे सैर जो ॿियो ॾींहुं हुयो। इन सफ़र में मूंसां मोहम्मद अशरफ, बिलावल, जवाद ऐं फैमिली जा मेंबर शामिल हुआ। असां ॿिए ॾींहं जे सफ़र जी शुरूआत सुबुह जो सवेर कई ऐं मिठीअ मां तकिड़ो नाश्तो करे नंगर पार्कर ॾांहुं रवाना थियासीं। तक़रीबन 40 किलोमीटरनि जे सफ़र खां पोइ इस्लाम कोट पहुतासीं, जेको मिठीअ खां पोइ थरपारकर जो ॿियो नंबर वॾो शहर आहे। उतां वरी नंगर पार्कर जो रोड वरितोसीं, जेको तक़रीबन 86 किलोमीटर आहे, याने मिठीअ खां नंगर पार्कर ताईं 125 किलोमीटर जो मुफ़ासिलो आहे। सॼो रस्तो ख़ूबसूरत रोड ठहियलु आहे, जेको भिटुनि जे लाहियुनि चाढ़ियुनि सबबु दिलकश मंज़र पेश करे थो। उनखां वधीक थर जी सूंहं उन वक़्तु जलवा पसाए थी जॾहिं रोड भरिसां ॿकिरियुनि या ढगियुनि जो को वॻ गुज़रे थो या को मोर पंहिंजी मस्तीअ मां रोड जे किनारनि सां घुमंदे नज़र अचे थो। नंगर पार्कर खां 28 किलोमीटर पहिरियां ई हिकु लिंक रोड निकिरे थो, जेको गोड़ी मंदर ॾांहुं वञे थो। गोड़ी मंदर वीरावाह खां 14 किलोमीटर ऐं मारूई जे खूह याने भालवा जी भिट खां 3 किलोमीटर परे आहे। मंदर ॾांहुं वेंदड़ रस्तो तमामु सोढ़ो आहे ऐं ॿिन्ही तरफ़नि खां बीठल वणनि उनखे अञा बि वधीक मुश्किल बणाए छॾियो आहे। उनजो सबबु इहो बि थी सघे थो त ताज़ो पियल बरसातनि सबबु इहे वण वधीक फुटी पिया हुजनि ऐं संदुनि वाढी या छांग नथी हुजे। बहरहाल असां जीअं ई भर वारो ॻोठ क्रॉस करे मंदर वटि पहुतासीं त साम्हूं हिकु बोर्ड लॻल हो, जंहिं ते मंदर जे बारे में कुझु तफ़सील लिखियल हो। जंहिं मां ख़बर पई त हीउ मंदर 1376 ईस्वी में तयारु थियो हो। मूं किथे पढ़ियो बि हो त हीउ मंदर जैन धर्म जे मंघे नाले कंहिं ओसवाड़ तामीर करायो हो। मंदर ॿाहिरां आलम पनाह लाइ जोड़ायल दीवार जे अंदरे पासे खां वणनि जी छांव में कुझु इलाइक़ाई फनकार पंहिंजे विराग में मसरूफ़ हुया। 2 मिंट उते बीठासीं त उन वक़्तु हू उहो ॿोल ॻाए रहिया हुआ त इहा मिटी कमु करेंदी हज़ार। असां अञा गीत जा 2 टे जुमिला ॿुधा त नज़र साम्हूं गोड़ीअ मंदर ते पई, जंहिंजी छित जा अछा गोल गुंबज़ ॼण पाण ॾांहुं सॾे रहिया हुआ। जंहिंजे तइदाद बाबति मूं किथे ॿुधो आहे त 28 आहिनि या किथे ईअं बि ॿुधो आहे त हू 50 खां बि मथे आहिनि, पर अक्सर माण्हू 28 ते मुतफ़िक़ आहिनि। उन्हनि मां 1-2 गुंबज़ वॾा आहिनि, बाक़ी नंढा नंढा आहिनि, पर ॾाढा सुहिणा आहिनि। मूं ॾिठो त बिलावल ऐं जवाद मूंखां बि अॻु में ई मंदर जी फोटोग्राफी में मसरूफ़ थी विया। हीउ मंदर सॼो ई संगमरमर जहिड़े पत्थर जो ठहियलु आहे, जेतोणीकि हज़ारे साल पुराणे मंदर खे वक़्त जी मिटी ऐं बरसातनि ॾाढो नुक़सानु पहुचायो आहे ऐं संस अछाण वारी रंगत बि धुंधली थी काफ़ी जायुनि तां कराटिजी वई आहे, पर संस दिलकशी में को बि फ़र्क़ु न आयो आहे। असां अॻिते वधी मंदर जे वेझो पहुतासीं ऐं उन जे सहन खे आयल कटहरे वारी दीवार जे गेट वटि बूट लाए अंदरि थियासीं। अंदरि वॾे सहन जे विच ते मंदर जो दालान या पोर्च आहे, जेको थुल्हनि गोल थंभनि ते बीठल आहे, जंहिंजो तइदाद 12 आहे। सभु थंभा हिकु जहिड़ा आहिनि, जिन खे हेठां तोड़े मथां सुहिणी डिज़ाइन ऐं चिटसाली थियल आहे। उनजी छित पासनि खां चौरस नज़र अचे थी, पर अंदरे तरफ़ खां गुंबज़ नुमा गोल आहे ऐं ॾाढी सुहिणी उकीर ऐं चिटसाली थियल अथसि। दालान ऐं मंदर जे मरकज़ी बिल्डिंग जे विच ते हिकु नंढो सुफ़ो आहे, जेको ॿाहिरें दालान ऐं मंदर जे मरकज़ी कमरे खे पाण में मिलाए थो। उनजी छित बि अंदरे तरफ़ खां हिकु नंढे गोल गुंबज़ नुमा आहे।
उन सुफ़े मंझां ई मरकज़ी कमरे में दाख़िल थी सघे थो। अंदर जीअं दाख़िल थियासीं त सॼे कमरे अंदर साॻे क़िस्म जा गोल थंभ या पिलर हुआ, जंहिं करे ॾाढो अजीब मंज़र लॻी रहियो हो। उन्हनि थंभनि जे चौधारी वरी दीवार में नंढा नंढा कमरा हुया, जिन मां अंदाज़ो थिए पियो त उन दौर जा पुॼारी अकेला वेही के चिला कढंदा हूंदा या तन्हाई में पूॼा पाठ कंदा हूंदा। मरकज़ी कमरे जे पुठीं दीवार जे विच ते वरी महराब वांगुरु हिकु नंढो कमरो हो, जंहिंजी अदावत मां मालूम थिए पियो त संदुन ख़ासि बुत उन में रखियो वेंदो हूंदो या संस गुरु उन में वेही मरकज़ी कमरे में वेठल पुॼारनि खे दर्स ॾींदो हूंदो। मंदर जे अंदर हल्की रोशनी मां सुकून ऐं सांत जो अहसास उभरे पियो ऐं अंदाज़ो थिए पियो त इबादत केॾी न यकसूई सां कंदा हूंदा। मंदर जे अंदर या ॿाहिरि कुझु तस्वीरूं रखियूं वियूं आहिनि, किथे जारे में को बुत रखियल नज़र अचे पियो या ॿाहिरि कुझु रंगीन कपिड़ा बि हिकु कुंड में रखियल हुआ, जीअं असां जे अक्सर दरगाहुनि में रखियल हूंदा आहिनि, जेकी सभु हिन दौर जे रखवालनि तरफ़ां रखिया विया आहिनि, जंहिंजो मंदर जी तारीख़ सां को बि वास्तो नाहे, छाकाणि त हिन मंदर खे हिन वक़्तु त हिंदू मज़हब जा माण्हू संभालनि था, जॾहिं त हीउ मंदर जैन मत वारनि जो तयारु करायल आहे। जैन मज़हब जो शुमार दुनिया जे क़दीम तरीन मज़हबनि में शुमार थिए थो, जंहिंजा पोइलॻ हिन मज़हब जे सख़्त उसूलनि सबबि आहिस्ता आहिस्ता घटिजी विया। हीउ मंदर जैन मज़हब जे गुरु पारसनाथ सां मुंसलिक आहे, जेको गुरु गोरखनाथ जो पोइलॻ हो। पारसनाथ खे घोड़ी चुप चयो वेंदो हो, जंहिंजी निस्बत सां हिन मंदर खे घोड़ी जो मंदर सॾिजे थो। मंदर खां थोरो परभरो घोड़ी नाले सां हिकु ॻोठ बि आहे, जंहिंजा सभु रहाकू हिंदू धर्म सां तालुक़ रखनि था। चवनि था त कंहिं दौर में हिन मंदर में पारसनाथ जो तमामु वॾो बुत बि रखियल हूंदो हो, जंहिंजे दर्शन वक़्तु हिंद सिंध जा हिंदू लखें रुपया नज़रानो ॾींदा हुया, जेको बुत बाद में गुम थी वियो, जेको अॼु सूधो न लधो। जैन मज़हब जा हिन पूरे इलाइक़े में कई क़दीम मंदर आहिनि, जेकी कुझु सलामत आहिनि त कुझु तबाह थी चुका आहिनि, जंहिंजो ॻाणेटो 16 खां वधीक आहे। जैन मज़हब जे बारे में मुकमिल मालूमात इनशाअल्लाह कंहिं ॿी वीडियो में अव्हां सां शेयर कंदुसि। मंदर जे दालान में मंदर जो हिकु ख़िदमतगार मौजूदु हो, जंहिंखां मंदर जे बारे में कुझु तारीख़ी मालूमात वठण जी कोशिशि कयमि। अंदाज़ो थियो त हू वीचारो मंदर जी सेवा त दिलि सां करे थो, पर हुन वटि का इल्मी ॼाण कोन हुई, पर ॾाढो सादो ऐं नफ़ीस तबियत जो हुयो। हींअर हिते पूजा पाठ थींदी आहे। ॿाहिरि ज़मीन में हिकु सिरंग जा निशान बि ॾिठासीं, जंहिंमें हेठि लहण लाइ ॾाकणियूं बि हुयूं, पर अंदरि उहा केतिरी डिघी आहे उनजो पतो नाहे। चवनि था त अंग्रेज़ सरकार जॾहिं हिते पेर पाता हुआ ऐं पंहिंजी मज़ाहमत कंदड़नि सां जंग जोटी, त हीउ इलाइक़ो बि उन्हनि जे अताब हेठि रहियो हो। हिन इलाइक़े में जनरल तरोट जेकी तारीख़ी तबाहियूं कयूं, उन्हनि में हिन मंदर खे बि नुक़सानु पहुचायो वियो हो। तॾहिं उन्हनि हिन सिरंग जी बि खोटराई कई, पर उन में कामयाबु न थी सघियो। ख़ैर, मंदर खां जीअं ॿाहिरि निकितासीं त साॻियाई फुकरा पंहिंजे राग रंग में मसरूफ़ हुया, ऐं उन वक़्तु हू थर जी कोयल माई भागी जी मशहूरु काफ़ी खड़ी नीम के नीचे ॻाए रहिया हुआ। असांजे साम्हूं हिन मंदर जो दिलफरेब मंज़र हुयो ऐं ॿाहिरि हिननि फ़क़ीरनि जो पुरसोस आवाज़ हुयो, जंहिं माहौल खे सहर अंगेज़ बणाए छॾियो हो। जंहिं करे कुझु घड़ियूं वेही इन मौसीक़ी जो मज़ो वरितोसीं।
उन्हनि वैरागियुनि खे पंहिंजे हाल आहार कुझु दाद ॾिनोसीं छाकाणि त हिननि जी रोज़ी जो इहो ई ज़रियो आहे। पर उन बहाने हू अहिड़नि तारीख़ी माॻनि खे रौनक बि बख़्शनि था त हर ईंदड़ वींदड़ खे विंदर ऐं विरूह बि फ़राहम कनि था। हिननि फ़नकारनि जे पंहिंजाइप जो इहो असरु थियो जो हिकु काफ़ी मूं बि इन्हनि सां गॾु ॻाए रूह रिझायो। हिन जी मुहबत एतिरी हुई जो दिलि चयो उन्हनि सां कयल कुझु कचहरी अव्हां सां ओरजे। राग जेको आहे सो असांजे सिंध जी जेका धरती आहे उन जे नस नस में शामिल आहे। हितां जी सकाफ़त में, हितां जी तहज़ीब जो राग हिकिड़ो कल्चर जो असांजो हिस्सो आहे, बल्कि सुञाण आहे। हिन धरती में जेतिरी मुहबत आहे, जेतिरो प्यार आहे, जेतिरो अदब आहे, जेतिरो अख़लाक आहे, जेतिरो इल्मु आहे, उहो सॼो इन राग में बि शामिल आहे। छो जो जेके सिंधी माण्हू जेके प्यार ऐं मुहबत वारा आहिनि, इंसानियत वारा आहिनि, तो इंसानियत उहो रूह जी ग़िज़ा आहे ही राग। त ही जेके वैरागी हिते वेठा आहिनि, वेहण साण मूंखे बि दिलि चयो त हिकिड़ो ॿोल मूं बि हिते चयो आहे जेको तव्हां सां शेयर कंदुसि। ऐं पर ईअं त ज़रूरी आहे त हिननि जो तारुफ़ थी वञे। साईं, पंहिंजो नालो तव्हां ॿुधाईंदा? नालो सुरेश कुमार। सुरेश कुमार, तव्हां हिते ई वेठा आहियो भर पासे में? जी हा, थोरी मंदर ॻोठ में ई वेठा आहियो। सुरेश कुमार, अच्छा, केतिरे अरसे खां ॻाल्हि पिया? तक़रीबन असांखे 10-15 साल थी विया। 10-15 साल थी विया आहिनि। साईं, तव्हांजो? असां नालो साईं महेंद्रो भगत। महेंद्रो भगत, जी हा, ॻोठ जोड़ी। अच्छा, 20 साल थी विया। अच्छा, महेंद्रो भगत जे हवाले सां मां तव्हांखे ॿुधायां त सिंध में हिकिड़ो राग भगती राग जेको आहे पुराणे दौर में जेको ॻायो वेंदो हुयो, तमामु सिंध जा वॾा जेके हुया हिंदू फ़नकार जेके असां वटां विरहाङे खां अॻु में, जंहिंमें मोहन भगत हुयो या ॿिया हुया, कंवर भगत हुयो, उहे भगत ॻाइण जो वरी अलॻि स्टाइल हूंदो आहे। उन में हू कहाणी बि खणंदा आहिनि, नचंदा बि आहिनि ऐं किसो बि खणंदा आहिनि। पूरो स्टेज ते छायल हूंदा आहिनि उहे भक्ति। उहो राग जो क़िस्म बि अलॻि आहे। केॾी महिल चांस मिलियो त इनशाला उहो भक्ति राग बि मां तव्हां सां हिते शेयर कराईंदुमि। किथां दोस्त मिली विया उन क़िस्म जा। ऐं तव्हांखे केतिरो वक़्तु थियो आहे हिते? असांखे 20-25 साल थियो आहे। 25 साल थी विया आहिनि, माशाअल्लाह। हिते हिन ई ॻोठ में ई रहो? अच्छा साईं, तव्हांजो अच्छा, कृष्ण, ही जेके तव्हां वॼायो था टली आहे? टली आहे, अच्छा। इहा माना इन में तव्हां पूरे इन लय सां वॼायो पिया, या का सिखिया इन जी वरिती आहे या अच्छा, माशाअल्लाह। साईं, तव्हां बि इहा ई पिया कली वॼायो? गुलाब आहे, बाजे मास्टर गुलाब राय असां वटि सिंध में हिकिड़ो तमामु वॾो फ़नकार थी गुज़रियो आहे। मुंहिंजे ख़्याल में उहो बि थरे इलाइक़े जो हुयो, किथां रसुल जो मिठी जो हो या किथां जो हुयो। माशाअल्लाह। साईं, ऐं तव्हांजो? साईं, हिराज पकवास। हीउ जेको ढोलक आहे, ढोलक त तव्हां सां मां अॻु में शेयर कयो आहे, शायदि असांजे ॻोठ जो आहे मंज़ूर भट्टी जेको ढोलक नवाज़ा, पूरी दुनिया सिर्फ़ु ढोलक ते ई घुमियो आहे। हीउ ढोलक तमामु वॾो साज़ आहे, तमामु वॾो साज़ आहे। असां वटि साज़ जेके आहिनि से तक़रीबन 3 क़िस्मनि में असां साज़नि खे विरहाईंदा आहियूं। हिकिड़ा उहे जेके दफ़ सां वॼनि, तरी सां, जीअं ढोलक आहे, जीअं तबलो आहे, जीअं अहिड़े तरीक़े सां वॾा वॾा नगारा आहिनि, उहे सभु इन सां वॼंदा आहिनि। हिकिड़ा साज़ आहिनि जेके फूक सां वॼंदा आहिनि, हवा सां वॼंदा आहिनि, जीअं बाजो आहे, अहिड़े तरीक़े सां जेका बीन आहे या नड़ आहे या बांसुरी आहे। ऐं हिकिड़ा वरी 3 क़िस्म जा वरी साज़ आहिनि जेके तार सां वॼंदा आहिनि। जेको हा, हीअ आहे जेको शाह साईं जो जेको आहे तंबूरो, ठीकु आहे न। त हीअ वरी तार सां आहे, हीअ तंबूरो तार सां आहे, जेका बैंजो आहे उहो तार सां आहे, जेका सितार आहे उहो तार सां आहे। अहिड़ा खोड़ सारा साज़ आहिनि जेके वरी तार सां वॼंदा आहिनि। इनशाला इन जो तफ़सील बि तव्हां सां अॻु में बि ओरींदो रहियो ऐं वरी बि ओरींदा रहंदासीं। दुआनि में यादि रखिजो। हूअं त हर मज़हब जा अक़ीदा पंहिंजी जाइ ते इंतिहाई अहम आहिनि, पर हर मज़हब बुनियादी तौर ते इंसान खे इंसानियत जो सबक़ ॾिए थो, मुहबत जो दर्स ॾिए थो। तंहिं करे उन ॻाल्हि खां क़तई नज़र हीउ मंदरु कहिड़े मज़हब सां तालुक़ु रखे थो, इहा ॻाल्हि अहम आहे त हीअ असांजी सिंध जी सूंहुं आहे ऐं हिन धरती जी क़दीम तारीख़ जो अहम बाब आहे।
ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त सिंध जे तबाह हाल माॻनि मकाननि जी बग़ैर मज़हबी तफ़रीक़ जे मालिकी कजे ऐं उन जी तारीख़ी हैसियत दुनिया आॾो निर्वार कजे। उमेद करियां थो असांजे हिन सफ़र जी कथा अव्हांखे ज़रूरु पसंदि ईंदी। पंहिंजी राय ज़रूरु ॾिजो। रिपोर्ट गोड़ी जो मंदरु। तहरीर ऐं आवाज़ सियाल हयात।